भद्रं तन्नासु वा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ सं समिद्युवते वृषन्नग्ने विश्वान्यर्यः इडस्पदे समिध्यते तनो वसून्याभर। संगच्छध्वं संवदध्वं संभो मरांसि जानताम् देवा भागं यथा पूर्वे सञ्जानाना उपासते। समानो मन्द्रस्समिति समानी समानं मनस्सह चित्तमेषाम्। समानं मन्त्रमभिमन्त्र एव समानेन वो हविषा जुहोमि। समानी वापोदित्समाना हृदयानि वः। समानमस्तु वो मनो यथा वस्तु सहासते। अथ घनपाठः। ॐ संगच्छध्वं गच्छध्वं तं संगच्छध्वं तं संगच्छध्वं तं संगच्छध्वं तं गच्छध्वं तं संगच्छध्वं गच्छध्वं तं वदध्वं वदध्वं तं गच्छध्वं गच्छध्वं तं